जय जोहार संगवारी हो, मैं पूनम साहू एक त्योहार के एक सीरीज लेके आत हूँ आप सबके बीच, जेमा कि मातर या भाई दूज एक हमर गांव के बीच एक बहुत महत्वपूर्ण त्योहार है, जो लक्ष्मी पूजा के तीसरा दिन मनाया जाथे। तो आइए हमन ह पूछथन कि ये त्योहार के बारे में का का जानकारी है, कौन से समाज या समुदाय द्वारा एला मनाया जाथे, अउ कैसे, कौन से तरीका से एला मनाया जाथे। त सबसे पहली आप अपन परिचय दो कि का नाम है आपके, कौन से जगह से आप रथव, अउ ये त्योहार ला आप कैसे टाइप के मनाथव? मोर नाम दुर्गा प्रसाद यदु है। मैं ग्राम भिभौरी के रहइया हूँ और ग्राम भिभौरी के यदु समाज के अध्यक्ष हूँ मैं। और पूछे हो कि तिहार कैसे ढंग के मनाथव कहिके, एकर बारे में विस्तार से जानकारी दो कहा था, है ना? तो बात ऐसे है कि लक्ष्मी पूजा से विस्तार से चालू कर देता हूँ। और लक्ष्मी पूजा एकर सेती मनाथे, भगवान राम ह रावण ल मार के आथे, त गांव भर देश दुनिया में अब पूरा समझ लक्ष्मी पूजा मनाथन। अब दूसरा दिन ये है कि देवारी कहिथन हमन, देवारी गोवर्धन पूजा। तो गोवर्धन पूजा ह ऐसे है कि गांव भर के गोवर्धन मानथन। अब हमन गांव में ना, हमर गांव के चौक में, हमर गांव के चौक में गोवर्धन बनाथन, गोवर्धन बनाथन अउ माई पिल्ला जाथन वहाँ गांव भर के, गांव भर के जाथन अउ वहाँ गोवर्धन के पूजा करथन, गैया ल देखथन, ओला आंवर भांवर घुमाथन गोवर्धन के, अउ घुमाए के बाद में ओला ओकरे खुंदे रही तेन गोबर ला गांव भर के आदमी मन एक दूसर में टीका लगाथन, अउ टीका लगाथन अउ एक दूसर से मिलथन। वो गोवर्धन पूजा होगा, अपन घर में आथन, घर में सब दुआरी में टीका लगाथन, कोठी में टीका लगाथन, ये रहिथे। अउ अब गोवर्धन पूजा के महत्व की बात ऐसे है कि भगवान कृष्ण है ना, पहली यदुवंशी मन हा पहली का है, इंद्रदेव के पूजा करे, इंद्रदेव पूजा करे ना, तो इंद्रदेव पूजा करे तो भगवान कृष्ण जब जन्म लिस, बाढ़िस बुढ़िस ना, तो कहिथे इंद्रदेव का पूजा करथव, गोवर्धन है तेकर पूजा करते। तब गोवर्धन के पूजा करिस, पूजा करिस, वही शुरू होइस गोवर्धन पूजा है, भगवान कृष्ण है ना, गोवर्धन पूजा शुरू करवाइस। त गोवर्धन पूजा जो गांव में मनाया जाथे, आप जैसे कि बता हव, गोबर के गोवर्धन बनाया जाथे, ओला बछड़ा मन के द्वारा मतलब खुंदवाया जाथे अउ ओकर टीका लगाया जाथे सबके माथा में, घर में आके आप मन पूजा करथव। त मैं ये जानना चाहूँ कि ये गोवर्धन पूजा जो है, एकर महत्व का है, मतलब एकर इतिहास जैसे आप लोग कुछ जानकारी होही, त एला आप मोला बता सकते हो? अब मैं हा एकर इतिहास अउ सियान मन बताए तेन हिसाब से बात ला बता सकता हूँ कि वही बात जैसे है कि गोवर्धन पूजा काबर करथे, ओकर महत्व यही है कि देख, वो ह पहली इंद्र ला सब मन पूजा करे और इंद्रदेव के ही मतलब भगवान माने इंद्रदेव ला। इंद्रदेव भगवान माने ना, तो भगवान कृष्ण कहिथे, इंद्रदेव भगवान मानथव, वही हमर अन्नदाता है कहिथव। तो अन्नदाता तो भगवान है, ये गोवर्धन महाराज है। तो भाई गोवर्धन महाराज है, तो ऐसे करव ना, तो सबे झन गोवर्धन महाराज के पूजा करव ना, सब झन ऐसे कहिथे सब ला। तो वो मन कहिथे, तो हमर से इंद्र रुष्ट हो जाही। तो रुष्ट काबर होही भाई, जेकर जेन आय तेकर पूजा ल करव, अउ रुष्ट काबर होही, रुष्ट वह नहीं होय। अउ ले भाई, तैं कहत हस त कि भगवान कृष्ण के बात मान के गोवर्धन के पूजा करे ल धरेन सब। अब पूजा करे ल धरेन ना, पूजा करे ल धरेन तब इंद्र रुष्ट हो गे। इंद्र रुष्ट हो गे ना, बहुत वर्षा कराथे, अति वर्षा, ज्यादा वर्षा करे ल धर लेथे। तो भगवान कृष्ण कहिथे कि अब जनता मन ह, सब ग्वाल बाल मन ह बूड़े ल धर लेथे पानी में। अब ग्वाल बाल मन पानी में बूड़े ल धर लेथे, तो ये बचाव, बचाव ऐसे कहिथे, तो भगवान कृष्ण आथे अउ गोवर्धन पहाड़ ला छीनी अंगरी में उठाए रहिथे। अउ छीनी अंगरी में उठाए रहिथे ना, तब वही पहले गोवर्धन महाराज के, अब सियान मन के बतावा बे, अब वही पहले समझ गोवर्धन के पूजा करे ल धर लेथे, तही गोवर्धन महाराज समझ हे, ऐसे कहिके पूजा करथे गोवर्धन के। त ये रहिसे गोवर्धन पूजा के जानकारी, जो कि हमर ग्रामीण अंचल में मनाए जाथे। दिवाली के दूसरा दिन गोवर्धन पूजा के त्योहार मनाए जाथे। अब गोवर्धन पूजा के दूसरा दिन एक त्योहार आथे भाई दूज, जो कि दिवाली के आखिरी अउ पांचवा दिन में मनाए जाथे। त भाई दूज जो त्योहार मनाए जाथे, त ओकर जानकारी हम आपसे जानना चाहबो कि एकर का महत्व हे अउ भाई दूज के त्योहार काबर मनाए जाथे। ये ऐसे है कि वो गोवर्धन पूजा करे के बाद में ना सुभद्रा अउ कृष्ण भगवान मिलथे, ऐसे बताथे पूर्वज सियान मन। कोनो कोनो मिलथे ना, तो दूसरा दिन दोनों झन मिल जाथे। तब भाई दूज के महत्व तो एक ठन वही बता दे हे कि भाई दूज के महत्व वही कृष्ण अउ सुभद्रा मिलिस तेने दिन से। एक हल्का जानकारी सियान मन बताए, तेने हिसाब से मैं बतावत हूँ, एकदम जानकारी तो मोला नहीं है, है नहीं? अउ वही ये रहिस हे भाई दूज के जानकारी कि भगवान श्री कृष्ण अउ सुभद्रा देवी जब मिलिस हवय, त यही खुशी में, भाई बहन के मिले के खुशी में ही भाई दूज के त्योहार मनाए जाथे। लेकिन भाई दूज के त्योहार के दिन ही हमर ग्रामीण अंचल में मातर के तिहार भी मनाए जाथे, जो कि ठेठवार समाज, यदुवंशी जो ठेठवार समाज हे, ओकर मन के द्वारा ये कार्यक्रम ला, ये त्योहार ला सफल किए जाथे। त हम जानना चाहबो कि मातर के त्योहार काबर मनाए जाथे आपके ठेठवार समाज द्वारा, एकर बारे में आप हमला कोई जानकारी दे दो। ये ऐसे है कि मातर तिहार ऐसे है कि माता रानी के आशीर्वाद पाए बर वही दिन हमन हा सोहई बांधथन लक्ष्मी मन ला, लक्ष्मी माता मन ला वही दिन सोहई बांधथन, तेकर सेती मातर मानथन। हाँ। मतलब जो हमर माता रानी, हमर माता हे, हाँ। हमर गौ माता गौ माता हे, त हाँ। ओकर प्रति एक आभार व्यक्त आभार व्यक्त करथन, ऐसे मातर के दिन ही ये त्योहार, मतलब मातर मनाए जाथे, ऐसे जानकारी हवय। हाँ। त फिर एक सवाल एमा ये भी हवय कि मातर के त्योहार आप मन कैसे मनाथो? मतलब वो दिन, दिन के शुरुआत कैसे होथे, का होथे, कैसे कैसे आप मन एकर नियम करथो, रसम करथो, पूजा करथो, तो एकर बारे में भी आप एक जानकारी हमन ला दे दो। हाँ, ये ऐसे रहिथे कि जैसे मातर मनाथन ना, तो हमन सुबह ले उठ के ना खैर काट के लकड़ी हमन खोड़हा देवता कहिथन ओला, ओला हमन खैर काट के लकड़ी हमन पहिली ले बनवा के लाए रहिथन, रहे रहिथे हमर पूर्वज मन के हवय, नहीं रहे तो ला लेथन। खैर काट के लकड़ी देवता बनाथन, देवता बनाथन, अउ वही ला खैर काट के लकड़ी ला, ओला देवता बनाए रहिथन ना, तेन ला हमन मुंधरहा ले 4 बजे उठ के जाके हमर दइहान में गड़ियाथन, गड़िया के अपन ओला आ जा रहिथन। हाँ, गड़ियाथन देवता ला। ओकर बाद में जैसे हमर तैयारी कहिबे, तो तैयारी ऐसे रहिथे कि ओला गड़िया के आगे तो सुबह अपन नहाबो धोबो 8 बजे ले, जैसे मुंधरहा ला गड़िया देन अपन हूम धूम दे के गड़िया देन, तहन 8 बजे अपन नहाबो धोबो, तैयारी चालू होथे। त ओ दिन जो है आप मन सब परिवार मिलथव, हाँ। त एक दूसरा के घर आप परिवार यहाँ जाथव, त मैं ये जानना चाहूँ कि जैसे आप जात हव अपन संबंधी घर, अपन परिवार में, त आप वहाँ जाके का करथव? मतलब कैसे का नियम है जी, आप पूरा परिवार यहाँ जाथव? वो का है, देख, जैसे हमन 25 घर के हमन अब यदुवंशी बसे हन, 25 घर के हन, यदु यादव करके बसे हन, पूरा यदु यादव। तब सब झन इहाँ सकला लेबो ना, त पारी पारी जैसे मेन है तेकर घर जाबो, सब झन मिल के जाथन, बाजा वाजा सुद्धा। वो हा सब झन एकत्रित होबो ना, पारी पारी सब अपन देवी देवता में हूम देथन। हूम हूम दे के कचनियावत, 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 दोहा वोहा बारत अपन देवी देवता ल मनावत, पारी पारी सब निकलथन। निकलथन ना, त सब झन जैसे सब घर हो जाथे। जैसे 20 घर हन, बीसों घर वैसने निकलबो हमन। एक ही घर नहीं, 20 झन घर हन ना, बीसों घर जाबो, सब झन एकत्रित हो, बाजा उजा सुद्धा, बाजा उजा सुद्धा जाबो, सब झन दोहा वोहा पारबो, वहाँ त फिर घर ले ना, कचनियावत सबो घर जाही, सबो कचनियाही अपन देवी देवता सब सुमरही। अउ सब हो लिही ना, तहन गाँव ला हमन एक भांवर घूमथन पूरा। सियान हे, ये हे, ते रोटिया हे, तेकर मन घर घूमबो, सब ला बलाबो, चला वहाँ सोहई बांधे ल दइहान कहिके। हाँ, तब सब ला बलावत दइहान आथन। अच्छा, त आप जैसे बोले हव कि कछनियावत दोहा पारत निकलथन अइसे कहिके, त एखर मोला अर्थ बताहू कि कछनियावत दोहा पारत मतलब एखर का अर्थ होथे? ये कछनियाए दोहा पारे के अर्थ यही है कि पूर्वज के देवी देवता सुमरत आ, त हाँ, हमन सोहई बांधे जाथन, त घर के रखवाला रहिबे, अइसे अपन पूर्वज के देवता ल कछनियाए के मतलब वही रहिथे, वही है। हाँ। आप मन मोला ये जानकारी के मन जानना रहिस हे कि मातर के जो त्योहार हे, दइहान में ही मनाए जाथे, जहाँ तक कि हमन देखथन, दइहान में सब गाँववासी मनाथे, त दइहान में ये तिहार ला काबर मनाए जाथे? वो ऐसे हे कि हमन जैसे गांव भर ला नेवता दे रहिथन, सोहई बांधे बर हे कहिके, सोहई बांधना हे, चलो कहिके, त घर घर में बांधबो, त काकर घर में कोन ह समाही, काकर घर में जाही? तेकर सेती जतका हमन यदुवंशी यादव भाई हे, ततका झन, सबो झन अपन गरवा ला, जैसे बताए ना, खोड़हर गड़ियाएन हमन देवता कहिके, त उहें देवता गड़े थे, ते सबो गरवा ला देखथन हमन। गांव भर के, हमर जैसे हमर ठेठवार बंधु, यादव बंधु मन के सब गरवा ल उहें लेगे रहिथन, गांव भर के बलाथन, तेकर सेती उही में सोहई बांधथन, काबर गांव भर के बलाए रहिथन, देखे बर आथे गांव भर के सब। हाँ। कि सब परिवार के मन दइहान में सकलाथे, काबर कि ककरो घर में आही नहीं आही, त पूरा गांव भर के ला आप मन नेवता दे रथव। हाँ। त सब दइहान में सकलाथव, त मैं ये जानना चाहत हूँ कि दइहान में जाए के बाद आगे के कार्यक्रम का रहिथे? वो ऐसे रहिथे कि दइहान वही बताए ना कि हमन घरों घर जाए रहिथन, सब सोहई अपन देवता ले होम दे करथन, वही संग में हमन सोहई धर के निकलथन। सोहई धर के निकलथन, गांव बलावत आथन, सोहई धर के निकलथन ना, तो सोहई धर के हमन वही खोड़हर देव चघाथन सोहई ला। सबो ल पहिली सब झन चघाबो ना, ओकर बाद में ही होम धूप लगाबो खोड़हर में। अउ ओकर पूजा पाठ कर लेबो, पूजा पाठ करबो ना, तेकर बाद में ही तहन बांधे के, सोहई बांधे के चालू करबो। तो सोहई हमन ह, जैसे हमन गांव भर के जाए थे ना, तो गांव भर के आदमी ला, कोनो ला, कोनो ला, सब भाई बलाथन हमन, हमू मन बांधथन अउ उहू मन ला बंधवाथन, गांव भर के मिल के तहन सोहई बांधथन। हाँ। त आप मन जैसे बताओ, सोहई बांधथन अउ बंधवाथन, इसी कहिके, त ये सोहई का हरे? ये सोहई ऐसे हे कि परसा जर होथे, परसा पेड़ के, ओकर जर ला खनथन, ओला गुदेलथन, एहे में आगी में भूंज के, भूंजे के बाद में, सुखोए के बाद में परसा जर होथे, मंजूर पांख हे, अउ वही में हमन पटवा कहिथन, पटवा नहीं, पहिली लटकना मिले, लटकना नहीं, पटवा से ओला गुन मारथन हमन छीले के बाद, ऐसे ऐंठथन डोरी कस। ओला सबो ल बना बुनू के, सोहई बना के, अब ओकर विस्तार रहिथे बनाए के अलग-अलग, जैसे बनाना है, बाकी वही तीनों मिलके ना सोहई बनाथन, बना बुनू के ओला कुचरा बांध के रंग रचाए के बाद में ही माता जी ला बांधथन हम। हाँ, सोहई बनाथन ये करके, त सोहई काबर बांधथव कि कुछ, काबर पहिनाथव कि पूछत हव ना, त ओकर विस्तार है कि ऐसे है कि 12 महीना ले हमन ओला चारा चराए रहिथन, 12 महीना ले घूमे रहिथन ओकर संग में, त 12 महीना में एक घाव का श्रृंगार करथन। श्रृंगार करथन के मतलब वो अब श्रृंगार में वही सोहई बांध के माला पहिना के वही ला श्रृंगार करथन माता जी ला, गौ माता, लक्ष्मी माता ये ला। गौ माता के श्रृंगार हरे जो सोहई हमन देखथन, जो कि ग्रामीण अंचल में आप ला ज्यादातर देखे ल मिल जाही। गौ माता के गला में एक सुंदर से हार के जैसे एक सोहई बंधाए रथे, जेला कि गौ माता के श्रृंगार कथे, जे हमर ठेठवार भाई मन द्वारा बांधे जाथे। त ये सोहई बांधे के बाद फिर आगे के कार्यक्रम? वो ह सोहई, ऐसे सोहई बांधे के बाद में ना, जैसे सबो लक्ष्मी सोहई पहिना रहे, बांध रहे ना, त हमन वो खोड़हर कहात हन ना, गड़ियाहन जी के, ओमन ह तीन भाव पूरा लक्ष्मी माता ल हमर घुमाथन पूरा भैंसी गाय मन ला। घुमा लेबो ना, तीन भाव घुमाबो ना, त आखिरी लक्ष्मी रही ना, वो आखिरी लक्ष्मी रही, तेकर चरण के वही सबो गोबर उबर रही, तिही म ना माई पिल्ला घोलंठन हमन। घोलंठन एक भाव, दू भाव घोलंड लेबो ना, त फिर वो खोड़हा देवता को पाँव पर लेबो, तब समापन करथन। त ये तो आपके दिन के होगे। मैं ये भी देखे हूँ कि शाम कन बाजा गाजा के साथ आप मन ह गांव के भ्रमण भी करथव, त वो आपके का कार्यक्रम रहिथे शाम के दिन के? वो ऐसे रहिथे कि हमन शाम के तो सोहई बांधे तान ओतका बेर अपन खाना पीना सब, खाना पीना सब झन खाए पिए ल चल देथन। शाम के जैसे 4 बजही ना, तो सब झन अपन साज माज रखे रहिथन पूरा साजो, ये हे बैजना अउ अपन धोती, बंगाली, घुंघरू अउ फुलेता धर धर के निकलथन। निकलबो ना त गांव भर हमन घूमथन। फिर वो गांव भर घूमबो त काबर घूमथन कि चलो खिचड़ी खाना है, दूध पीना है, प्रसाद पाहू कहिके फिर गांव भर घूमबो। गांव भर घूमबो त बलाबो, बलावत ले शाम हो जाथे। शाम होही तहान इहाँ आगू जेती जाके सब महिला मन हमन जाके खिचड़ी, दूध ला सब गरम करके पका के रखे रहिथे। अउ बलाथन तहान सब झन एकत्रित होथे। एकत्रित होही न तो सब ला लाइन से बैठारबो, सब ला खिचड़ी अउ दूध खवाथन पियाथन। हाँ। समय हे त हमर में त चला दू चार झन घर नाच कूद दिन अपन ऐसे शौक में दू चार जगह जा जुआ के अपन नाचना कूदना जोहारे काम ला कर देथन, थोड़ा बहुत समय हे। मन खुशी से चलो भाई, ऐसे आए वो। तो ये कार्यक्रम के समाप्ति फिर यही में कि लास्ट में, आखिरी में सब इहाँ जोहारे बर जाथे, शायद धन्यवाद प्रकट या तो फिर एक उत्साह के रूप में जाथे, ताकि जो खुशी हवय ओला व्यक्त कर सके। अउ हमर ठेठवार समाज द्वारा मातर तिहार बहुत ही हर्षोल्लास से मनाए जाथे। अउ कहे जाए त मातर के दिन एकरे वजह से ही ग्रामीण अंचल में हलचल रहिथे, मेला मड़ई जैसे भीड़ लगे रहिथे। एमा एक सवाल अउ भी बोलना चाहत हूँ कि का हे, कई त्योहार ऐसे रहथे कि अभी के लइका मन ह ना, मतलब, माने नहीं या ओकर मान्यता ओमन ला पता नहीं रहय, त आपके समाज में एकर का, मतलब, आपके का विचार है कि आपके अभी के लइका हे, ओमन ए तिहार ला मानथे, नहीं माने, एकर मान्यता ओमन ला पता है कि नहीं? पूछे बर ठीक पूछत हव। ऐसे है कि देख, हमर में छोटे से लइका, अतका बड़ लइका घलो डंडा धर के, अउ संगे संग ना सब घूमही पूरा, कोई एक झन नहीं छूटे। पढ़े लिखे जैसे हमर नौकरी में गे हे भाई ना, तेनो आथे, तेनो हमर संग में घूमही, अउ दइहान में एक भांवर घूमही, जैसे घोलंडना हे तेन घोलंडही। हम ऐसे कि कोनो नौकरी वाला घलो हमर संग में रही। हाँ, बिल्कुल संग में, हमर बाजा के संग में रही, सोहई बांधी, ऐसे सब कोई ऐसे ये नहीं रहा, सब ऐसे। तो ये बहुत ही, मतलब, महत्वपूर्ण बात हरे, बहुत ही खुशी की बात है कि अभी के लइका मन भी ये त्योहार ला मानत हे, एकर महत्व जानत हेवय। अउ यही उम्मीद रखथन हमन ह कि आगे भी जतका भी तिहार रहे, हमर पारंपरिक तिहार हे, ग्रामीण अंचल के तिहार हे, तेला हर लइका मानय अउ एकर महत्व ला अपन आने वाला पीढ़ी ला भी बतावय। त फिर एकरे साथ ही हमन ह अपन ये वाले एपिसोड के समाप्ति करथन। अउ आप हमर साथ बने रहू, आगे हमर अउ कोई त्योहार के जानकारी जैसे आप ला चाहिए त आप बिल्कुल हमन ला बोल सकते हो, हमन ओकर बारे में भी पूरा जानकारी लाए के कोशिश करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तन हे जेकर करिया संगी, अउ मन हे ओकर सादा हो। मन मोहना रूप कान्हा के, होगे दीवानी राधा हो। अरे बसे कन्हैया मन मा मोरे, अउ होठ मा हे तोरे नाम हो। मोर दिल मा बसने वाला कान्हा तोला हवय प्रणाम हो। जगतपति के सुमरन कर रहे हो, और जिन्नर देह बना माता पिता के। बरे दियनार संगी, ओ जगमग जगमग घर दुआरे, झूमे कोसरिया संग रे संगी, जय दास मन तिहारे। दे दे मोला दर्शन कान्हा, अउ पूरा कर दे मोरो आस हो। कब तक जोहँव रस्ता तोरे, अब तो आजा मोर पास हो।